ڪراچي جي عبدالله شاهه غازي ڳوٺ اي بلاڪ جي متاثر عورتن ۽ مردن پاران مالڪاڻا حق ڏيڻ، ڪوڙا ڪيس ختم ڪرڻ ۽ ڳوٺ کي بنيادي سهولتون نه ملڻ تائين احتجاج جاري رکڻ جو فيصلو ڪيو ويو. ايس ايس نيوز جي رپورٽر نبي بخش خاصخيلي موجب ڳوٺ کي مسمار ڪرڻ واري آپريشن ۾ ملوث پوليس اهلڪارن توڙي روينيو عملدارن کي معطل ڪرڻ باوجود سرڪار جو ڪو به نمائندو ڳوٺاڻن وٽ نه آيو آهي. احتجاجي ڪئمپ تي ڪراچي سوشل فورم جي chairman Mehboob Abbasi, S U P جي مرڪزي اڳواڻن اعجاز سامٽيو، الطاف ميمڻ، ناليواري اداڪار اسد قريشي ۽ ٻين وڏي انگ ۾ ڪئمپ تي شرڪت ڪري متاثر ڳوٺاڻن سان يڪجهتي ڪئي. 2-3 दिन पहले तो एक बड़ा जो है ना यहाँ पर जन के मोर्चा हुआ, एक जंग का माहौल था, है ना। इससे पहले जो जंग की तैयारी थी, छोटे छोटे जो पहले हमले किए गए इस गोठ पे, वो ये भी 5-6 मरतबा इस किस्म के हमले किए गए। लेकिन उस दिन जो बख्तरबंद गाड़ियां लेके जैसे दुश्मन मुल्क पे हमला करते हैं, इस तरीके से बिल्डर माफिया पुलिस के साथ, उसमें बहुत सारे प्राइवेट लोग भी थे जो प्राइवेट उनको माना प्राइवेट माना वेपन्स भी थे, गवर्नमेंट के वेपन्स नहीं थे। उन्होंने जी इस गोठ पे आके ख़ास तौर पे अपना लेडीज़ को और बच्चों को पहले उन्होंने टारगेट किया है कि हम उनको माना कमज़ोर करें, उनको भगाएं, फिर जो मर्दों को हम गिरफ्तार करके ये हम अपनी जो कार्रवाई है, हम ये पूरी करें। इंतिज़ामिया जा माण्हू हुआ, उहे सस्पेंड थिया आहिनि। कोर्ट असांखे जेको आहे स्टे बि ॾेई छॾियो आहे। हाणे अगरि असांजा अॻिते मुतालबा आहिनि, जंहिंजे करे असां मुसलसल ई वेठा आहियूं, उहो इहो आहे त जॾहिं तव्हांजा इहे ऑफिसर ॾोहारी थिया आहिनि, जिन खे तव्हां सस्पेंड कयो आहे, जेके बिना कंहिं कोर्ट जे आर्डर जे, बिना कंहिं आला अहकाम पंहिंजो उन्हनि जे हुकुमनि जे हिननि जेको आहे हिते कार्रवाई कई आहे, हू ॾोहारी थी चुका आहिनि। जेके ॾोहारी धुर हूंदी आहे, उन ते ॾंड ॾोह बि हूंदा आहिनि, नुक़सान जूं तलाफ़ियूं बि हूंदियूं आहिनि। उहा जेकी कई आहे, पहिरीं पहिरीं इहा आहे त जेको असां हिते अदम तहफ़्फ़ुज़ जो शिकार आहियूं, असांखे तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे गवर्नमेंट जे तरफ़ां। उहो तहफ़्फ़ुज़ कागज़ी उन हवाले सां त बाबा, असां तव्हांखे डॉक्यूमेंट्री तौर तहफ़्फ़ुज़ था ॾियूं त आइंदा हीअ तव्हांजी मुस्तक़िल आबादियूं, जिन खे रेगुलर कयूं था, को बि हिते जाली क़िस्म जो खातो खणी हिते अची फिट न कंदो। अभी भी जो बिल्डर है, उनके फेवर में वो चल रहे हैं, तो अगर उन्होंने कोई ऐसी हरकत की इस गोठ के ख़िलाफ़, इस आबादी के ख़िलाफ़, तो यकीनन सिंध यूनाइटेड पार्टी और यहाँ के मकीन कोई मुश्तरका लाएमल देंगे, जो तो इसके बुनियाद रखेंगे और कैंप तो हमारी बहरहाल कायम रहेगी। कल पूरी सिंध में सिंध यूनाइटेड पार्टी, कौमी अवामी तहरीक की तरफ से मुश्तरका जो है पूरी सिंध में ज़िले हेडक्वार्टर्स में एहतजाज किया जाएगा अब्दुल्ला शाह गोठ हिमायत में। इसके लिए हमारे दोस्त यहाँ कैंप पे भी मौजूद होंगे और कराची प्रेस क्लब पे, मलिर प्रेस क्लब पे एहतजाज भी करेंगे। तो इंशाअल्लाह हम पुरउम्मीद हैं, इनको झुकना पड़ेगा। हमारी डिमांड्स हैं, वो उनकी पूरी करनी पड़ेगी।